गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्रीगुरवे नमः ण्ड स्वामी बलपाठीषी नित्यमाहि मना अशक्य हि शक्य करति स्वामी थे स्वामी स्वय भक्त प्रारब्ध भक्तप्रारब्धगढ्वीः स्वामी खरा जागा श्रद्धे सहित कसाहसि त्या तु स्वामी भक्त आठव कि मगु स्वामी देतिल हाट अशक्यक्यति स्वामी, स्वामी। विभूति न मन नाम जानादिथ स्वामी चया जि शक्य करति न स्वामी